सिंधी माण्हू कॾहिं रिटायर न थींदो आहे। तव्हांजी उमिरि में त माण्हू आराम करणु पसंदि कंदा आहिनि, पर असांखे फ़ख़ुरु आहे त तव्हां अञा हिकु संस्कारी टाइटल बि पंहिंजे लाइ रजिस्टर करायो आहे, नई पिक्चर। छा असां इहा उमेदु कयूं त थी सघे थो उहा पिक्चर सिंधी भाषा में हुजे? ॾिसो, संस्कार जेको आहे कहिड़ो बि इंसानु हुजे उन में संस्कार आहिनि ई आहिनि। जी। कोई बि अहिड़ो माण्हू कोन्हे जेको पंहिंजे माउ खे थप्पड़ हणे त उहे संस्कार था रोके। जी। अॼु जेको आहे कोई बि ॿारु भले 50 साल जो हुजे, माउ हुजे या पीउ हुजे, हुनजे साम्हूं सिगरेट पीअण में मतिलबु जेको आहे न शर्म ईंदो आहे, ॿाहिरि हली वेंदो आहे। त इहे संस्कार आहिनि जंहिंमें असां जेको चवंदा आहिनि न, जेका खेती कबी उहो ई फल पाइबो। त असां जेका खेती कई आहे हिन मिठी में त उहा ई असांखे मिलंदी। जेका असां ग़लति हूंदासीं जेको घर में पेरेंट्स जेके आहिनि दे आर द टीचर्स। ऐं उन खां पोइ ॿारु जेको वञे थो स्कूल में, अगरि अॼु जे डेट में कॉम्पिटिशन जे ज़माने में अॼु इहो आहे त मुंहिंजो ॿारु जेको आहे न सुठे स्कूल में पढ़े, सुठे स्कूल जो पढ़ंदो त संगत सुठी, नंबर 1 सुठो स्कूल माना वॾो स्कूल जिते महांगी फी हूंदी त उनखे उन ई जेको माण्हू अफोर्ड करे सघंदो त उते ई मोकिलींदो। त उहो चाहे थो त मुंहिंजो ॿारु सुठे जॻह ते पहुचे, सुठी टीचर्स हुनखे ट्रीटमेंट ॾे, इहे ॾे। पर उन सां गॾु उहे घर में बि उहे सेम तरह सां ट्रीटमेंट, अगरि सुठे घर में परवरिश थिए त सुठे स्कूल में वेंदो। त अहिड़े नमूने असांखे पंहिंजो माहौल जेको आहे, भले असां स्कूल जी फ़ी भरे सघूं या न भरे सघूं, पर घर में पंहिंजो जेको स्कूल आहे पंहिंजे मिट माइटनि जो, जंहिंजे ॿारु पले थो, पढ़े थो, खाए थो, पीए थो, उनखे भले बिना फ़ी जे अगरि असां उते सुठी परवरिश ॾियूं, सुठो हुनखे एटमॉस्फेयर ॾियूं, त मूंखे लॻे थो त सुठे स्कूल में पोइ वञे या न वञे कोई फ़र्क़ु न आहे। फ़ी अफोर्ड करे सघे न करे, उते असांखे पहिरीं एजुकेशन जेका घर में मिले थी असांखे उनखे उहो पूरो ज्ञान, संस्कृति जेको आहे असांजो पंहिंजो कल्चर आहे उन में मज़बूत बनाइण जी कोशिशि कयूं। पहला जी, तव्हां मीडिया जे मथां तव्हांजो सुठो होल्ड आहे। सिंधी संस्कृतीअ खे अॻिते वधाइण जे लाइ अगरि तव्हांखे मौक़ो मिले त तव्हां छा करणु चाहींदा? ॾिसो, करण लाइ त सभु कुझु करे सघो था। जेको इंसान खे सेखारण खां बदिले जेको आहे इनबिल्ट, मूं चयो न, स्कूल ऐं घर। जी। पहिरीं सभिनी खां वधीक मंदिर जेको आहे न घर आहे। जी। माउ पीउ सुठा त औलाद पंहिंजी पाण सुठी रहंदी। जी। त पहिरीं जेको आहे पहिरें पाण खे सुधारणु खपे, पोइ ॿियनि खे ज्ञान ॾियणु खपे। त पहिरीं पंहिंजे ॿार खे पालण लाइ पाण खे जेको आहे न सुठो कमु करिणो आहे। ऐं हर माण्हू खे पंहिंजी मंज़िल में जिते बि हुजे, कहिड़ो बि हुजे, पंहिंजे कम्यूनिटी में, अॼु असांजी कम्यूनिटी में ॿी काई ज़रूरत कान्हे। असांजी कम्यूनिटी में ज़रूरत आहे पंहिंजी लैंग्वेज खे बचाइण जी, पंहिंजे कल्चर खे बचाइण लाइ। असां पंहिंजे जेको असांजी जेका मेन जागीर आहे, असांजो पहनावो, अॼु हर ज़ात खे पंहिंजो पहनावो आहे। असां पंहिंजे पहनावे खे भुलिजी विया आहियूं, असां पंहिंजे टिकाणनि खे भुलिजी विया आहियूं। त अॼु जेको आहे हर असांजी इहो फ़र्ज़ु आहे त पंहिंजे ॿार खे पंहिंजी ॿोलीअ खे, जेको चवंदा आहिनि न, माउ केॾी बि ॿिए जी ख़ूबसूरत हुजे पर पंहिंजी माउ पंहिंजी हूंदी आहे। त पंहिंजे माउ खे बचाइण लाइ पंहिंजे औलाद खे जेको आहे न उहा सिखिया ॾींदी त माउ जी वैल्यू केतिरी आहे। त मूंखे लॻे थो मां इहो ई चाहींदुसि त मां न सिर्फ़ु मूंसां गॾु ऐं तव्हां सभु गॾिजी करे, असां सभु सिंधी गॾिजी करे पंहिंजी लैंग्वेज खे बचायूं, पंहिंजे ॿारनि खे उहो सेखारियूं जेको उन्हनि जे ॿारनि खे जेको सिखण में देरि न पए। जी बिल्कुलु आसान तरीक़ो आहे, पीढ़ीअ दर पीढ़ी। पहिरीं असांखे यंग जनरेशन खे ॾियणो आहे जीअं हो पंहिंजे जनरेशन ताईं उहे ॻाल्हियूं पहुचाए सघनि। असां तव्हांखे सिल्वर स्क्रीन ते जाम दफ़ा ॾिठो आहे, टीवीज़ ते ॾिठो आहे, तव्हांखे हला बोल पिक्चर में तव्हांजो कैमियो बि असां ॾिठो आहे, पर तॾहिं बि दर्शक ॼाणणु चाहींदा उहो पहलाज निहालाणी जेको हिकु पंहिंजी दुनिया में रहंदो आहे। कुझु सवाल 1 मिंट जा, 1 जवाब जा। तव्हां अकेले में वियो जॾहिं त छा करणु पसंदि कयो? पंहिंजे फुर्सत जे टाइम में तव्हां छा करणु पसंदि कयो? अगरि तव्हां गाने लाइ पुछो त मां, मुंहिंजो गाने जो हमेशह हिकु थॉट आहे जेको हमेशह मूंखे पंहिंजे ज़िंदगी सां रिलेट कंदो आहे। क्या है अमीरी, क्या है गरीबी, क्या पैसा, क्या रुपया रे, दुख में नाचो, सुख में नाचो, जीवन दाता तैयार है। त मूंखे लॻे थो ज़िंदगी खे पंहिंजो उन हिसाब सां करणु खपे। ऐं कॾहिं दुख में हूंदो आहियां मां, अगरि कुझु वक़्तु ठीकु न आहे त मां इहो
सॉन्ग रिकलेक्ट कंदा आहियां ऐं मूंखे लॻंदो आहे त ज़िंदगी जेको आहे बसि हलणु खपे की वक़्तु कहिड़ो बि हुजे पंहिंजे ज़िंदगी खे रोकणु किथे न खपे। 25 पिक्चर्स जो तव्हां दौर सां गुज़रिया आहियो, माना 25 अलॻि अलॻि थॉट्स तव्हांजे माइंड मां निकिता आहिनि जेके समाज ताईं पहुता आहिनि। हिकिड़ो अञा कोई अहिड़ो कमु जेको तव्हां करणु चाहींदा हुजो? साईं, कमु ज़िंदगी में जेसिताईं जीवन आहे, अगरि माण्हू थकिजी पियो त पोइ जीवन उते ख़तमु थी वियो। जी बिल्कुलु सही। जेसिताईं सांस हले थो तेसिताईं सोचणु ई खपे ऐं कॾहिं नई शइ खे दिमाग़ में छा थो अचे उनखे इम्प्लीमेंट करणु खपे। छाकाणि त वरी अचण लाइ हिन जीवन में हिन शरीर में अचण लाइ जेको बाड़े जो शरीर आहे उन में वरी आत्मा वापसि अचे, इन करे जेतिरी कोशिशि थिए पंहिंजा कम पेंडिंग न रखो, ख़तमु कंदा रहो, ख़तमु कंदा रहो, त जेको थॉट ईंदो उन ते मां कमु कंदो रहंदुसि। जी बिल्कुलु। ऐं तव्हांजी मनपसंदि रांदि खेॾणु चइबो आहे न, स्पोर्ट्स में तव्हां में कंहिंजी कहिड़े कम में वधीक रुचि? मां खेॾींदो त कान आहियां, पर मूंखे जेको इंट्रस्ट जेको आहे उहो क्रिकेट में मूंखे वधीक ईंदो आहे। जेको लॻंदो आहे कुझु न कुझु लाइफ जेको आहे न मूवमेंट में आहे, रुकियल गेम न हूंदी आहे। मूंखे लॻंदो आहे त बसि फास्ट गेम फास्ट हले ऐं जेको ज़िंदगी बि हुन सां जेको रफ़्तार सां हलणु खपे। हिकिड़ी अहिड़ी जॻह जिते अॼु तव्हां नीता भाभीअ सां गॾु वञणु पसंदि कयो? नैनीताल। पर नैनीताल अॼु ताईं ॾिठो कोन्हे ऐं मूं घणेई दफ़ा कोशिशि कई आहे त मां नैनीताल वञा, पर अॼु ताईं वञी न सघियो आहियां, पर मां ज़रूरु वेंदुसि। ज़रूरु वञो। तव्हां इन में प्रोड्यूसर थी बि रहिया आहियो, फिल्मी जगत में डायरेक्टर थी करे बि रहिया आहियो, निर्माता निर्देशक, तव्हां स्पॉट बॉय, तव्हां हर का इन क्षेत्र खे छुयो आहे। तव्हांजो मनपसंदि कैरेक्टर? मनपसंदि मूंखे लॻे थो जेको अंडरडॉग हूंदो आहे उहो कैरेक्टर जेको आहे न, हमेशह जेको आहे न, जॾहिं बि कुझु कमु कंदो आहे, छाकाणि त मूं ज़िंदगी में पर्सनल सां मां रिलेट कयां, मां कुझु बि न हुउसि ऐं अॼु मूंखे लॻे थो मूंखे दुनिया पहचाने थी मुंहिंजे कम सां। माण्हू खे पंहिंजा कम अहिड़ा करणु खपनि ऐं जॾहिं जंहिंमां उमेद कान हूंदी आहे उहो माण्हू कमु कंदो आहे त मूंखे लॻे थो उनजी पहचान वधीक सुठी हूंदी आहे। छाकाणि त मां फिल्म इंडस्ट्री मां कान हुउसि ऐं मां हिकु यार्न बिज़नेस जे तां आयो हुउसि, फील्ड तां आयो हुउसि ऐं मूं रिलेट करे फिल्म इंडस्ट्री में ठाहियो ऐं मूं ते कंहिंजो कॉन्फिडेंस कान हूंदो। अॼु मतिलबु जेको आहे मां पंहिंजे कॉन्फिडेंस सां अॻियां वधियो आहियां ऐं मूंखे लॻे थो उहा ई जेको पहचान आहे, पर उन सां गॾु पंहिंजे माउ पीउ जी जेका आशीर्वाद ऐं उन्हनि जी जेके गुडविल आहे उहा कमु ईंदी आहे। मूंखे मां अंडरडॉग त हुउसि, पर मुंहिंजे फादर जो जेको रेप्यूटेशन हुई उहा तमामु एॾी सुठी हुई जेको उन मूंखे जेको लिफ्ट कयो। मां करण वारो त मथे हूंदो आहे, पर जेको जनमु ॾींदो आहे या जिते परवरिश थींदी आहे उनजो लिफ्ट करण बि जेको आहे न, उन जा गुण, उन जी वीचार, उनजो जेको आहे गुडविल मुंहिंजे जीवन में तमामु मतिलबु गॾाई, जंहिंजे वजह सां मां हिते आहियां। ऐं अॼु तव्हां इंटरव्यू वठो था बिकॉज़ छाकाणि त मां कुझु अॼु पंहिंजो कम सां पंहिंजी पहचान बनाई आहे। त मां उहो ई चवंदुसि त भई जेके माउ पीउ जी जंहिं ॿार खे माउ पीउ जी आशीर्वाद ऐं माउ पीउ जो नालो कर्म सुठा हूंदा आहिनि त ॿार उन्हनि जा कर्म जेको आहे न सुठा पाईंदो आहे, उन करे उन्हनि खे सपोर्ट मिले थो। असां पैसा ॾेई सघूं न ॾेई सघूं उहा त क़िस्मत आहे, पर पंहिंजे ॿारनि खे कुझु ॾियूं त पंहिंजी गुडविल ॾियूं, उन्हनि खे पंहिंजी वीचारधारा ॾियूं। माउ ॾींदी पुटड़ा, बाग न ॾींदी वंडे। बिल्कुलु। पहला जी, ईंदड़ वक़्त में छा तव्हां सिंधी पिक्चर ठाहिणु पसंदि कंदा? देखो, सिंधी ठाहिणु मुंहिंजे मतिलबु ड्रीम में आहे त मतिलबु हिकु सोचियो त भई मूंखे ठाहिणी आहे, पर असां सिंधी जेको आहे न पंहिंजी जीअं भई शर्म में ॿुॾी मरूं वेठा, त असां सिंधी पिक्चर सिनेमा में जेके ठहनि बि थियूं उनजी रिकवरी कॉमर्शियली अगरि सोचियो वञे त उहा रिकवरी थिए कोन थी, इन करे केरु हिमत ठहे कान थो। हिन इंडस्ट्री में, फिल्म इंडस्ट्री में मैक्सिमम सिनेमा ओनर्स सिंधी आहिनि, फिल्म ठाहिण वारा सिंधी आहिनि, डायरेक्टर टॉप मोस्ट सिंधी आहिनि, फाइनेंसर सभु सिंधी आहिनि, पर फिल्म ठाहिण वारो सिंधी हिकिड़ो बि कोन्हे। त उनजी वजह आहे छाकाणि त फाइनेंस जेको कंदो या फिल्म ठाहींदो उहो रिकवरी जे मथां सोचींदो। असां सिंधी पाण खे ई सपोर्ट कान था कयूं, ॿियनि खे सपोर्ट कयूं था पर पाण खे कान था कयूं। मुंहिंजी हिन में वीचारधारा आहे, पर इन सिंधी पिक्चर ठाहिण लाइ
ताकी अॼु जी पुकार, अॼु असांजे ॿारनि जी पुकार आहे, उनजी ज़िमेदारी असांखे ॾियनि था ऐं मां इहा ज़िमेदारी खणंदुसि ऐं हिनखे पंहिंजे समाज लाइ, पंहिंजे यंगस्टर्स लाइ, आने वारे लाइ हिकु अहिड़ी कहानी ठाहींदुसि जंहिंमें सिंधी पाण खे जेके यंगस्टर आहिनि पाण खे उन में ॾिसी सघनि, सम्झनि त भई असां सिंधी शान आहियूं, बग़ैर कंहिं मतिलब जी कंहिंजी औलाद कान्हे। वाह, हा बेला जी, अॼु असां सां दिलेर सिंधी जे चैनल ते गॾिजी करे तव्हांखे कीअं लॻो? असांखे त जाम ख़ुशी थी तव्हां सां गॾिजी, तव्हांखे कीअं लॻो? मुंहिंजी हिकु मतिलबु जेको आहे सभिनी सिंधी व्यूअर्स खे इहा ई आहे त अॼु मूंखे में ख़ुशी थी आहे तव्हां इहो सिंधी चैनल भले यूट्यूब जे माध्यम सां ठाहियो आहे, पर यूट्यूब जेको आहे अॼु वर्ल्ड वाइड जेके बि सिंधी आहिनि इहो चैनल ॾिसनि, हिनखे सब्सक्राइब कनि, ताकी ऐं पंहिंजे ॿारनि खे बि ॾेखारियो ऐं सिंधी छा कयो आहे, सिंधी क्या करे सघनि था, छा करे सघनि था, उहो ज़रूरु ॾेखारियो। अगरि इहो चैनल शुरूआत आहे, पोइ सुभाणे टीवी में बि ईंदो, सभिनी में ईंदो, तव्हांजो सपोर्ट तमामु ज़रूरी आहे ताकी पंहिंजे ॿारनि खे बि इहो यूट्यूब ॾेखारियो ताकी असां सिंधी छा छा करे सघूं था। ऐं मूंखे तमामु ख़ुशी थी, न सिर्फ़ु पंहिंजे लाइ त मां सिंधी चैनल ते आहियां, पर मुंहिंजे पंहिंजी फैमिली मूंखे सिंधी हिन यूट्यूब जे माध्यम सां मां तव्हां सां रूबरू आहियां ऐं तव्हां सां ॻाल्हाए सघां थो, तव्हांखे कुझु चई सघां थो। तव्हां सां गॾिजी असांखे ॾाढी ख़ुशी थी। दर्शको, अॼु तव्हांखे चङियूं ई नयूं ॻाल्हियूं ख़बर पयूं हूंदियूं ऐं तव्हां इहो ॼातो हूंदो त वक़्त जी पुकार जे अनुसार कैलाश जी बि सिंधी पिक्चर ठाहिण जे लाइ पंहिंजो वीचार ज़ाहिर कयो आहे। जॾहिं सभु सिंधियत जी राह ते क़दम अॻिते वधाइनि था त अचो ॾेई हथ में हथु हिकु क़दम अॻिते वधायूं, सिंधी भाषा ऐं तहज़ीब खे ऊचाइनि ताईं पहुचायूं, सिंधियुनि जो शान वधायूं, जीअं असांजी सिंधियत।